नमस्कार, तुसीं सारे दिक्खा करदे ओ न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल दा डोगरी डिबेट शो टकोह्दी गल्ल, जित्थै चर्चा करने होन्ने आं जम्मू कश्मीर दे लोकां दे मुद्देआं दी, उं'दे पर चर्चा होंदी ऐ और अस कोशिश करने आं कि जेह्ड़े बी अहम मुद्दे जम्मू कश्मीर दे होन, उं'दे पर चर्चा करियै थुआढ़े कोल हर इक पक्ख जेह्ड़ा लेआंदा जाए और ओह्दे पर जेह्ड़ी ऐ चर्चा करियै एह् पता लगाया जाए कि किन्ना ओह् स्हेई और किन्ना ओह् गलत फैसला जेह्ड़ा लवा करदे न, जां फिर केह् कुछ जम्मू ते कश्मीर दे लोकां दी मंग ऐ, केह् कुछ ओह् आखा करदे न। एंटी एनक्रोचमेंट ड्राइव, लगातार इस वर्ड गी जिसलै बी अस सुनने आं ते दिक्खने आं कि किते ना किते जेह्ड़ा पीला पंजा लेइयै बुलडोजर जेह्ड़ा निकले दा होंदा ऐ ते हर जगह जित्थै बी एह् एनक्रोचमेंट होई दी ऐ, उत्थै ओह् कोशिश करदा ऐ कि एंटी एनक्रोचमेंट ड्राइव चलाई जाए, डिमोलिशन ड्राइव चलाई जाए और सरकारी जेह्ड़ी प्रॉपर्टी ऐ, उसी खाली कराया जाए। उस्सै तरह दी ड्राइव जेह्ड़ी ऐ, हून शुरू होई गेदी ऐ। 4 तरीक थमां लेइयै 21 तरीक, यानी कि 4 जनवरी तो लेइयै 21 जनवरी तक एह् एंटी एनक्रोचमेंट ड्राइव जेह्ड़ी ऐ, चलाई जाग। माफ कीजिएगा, जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल दा जेह्ड़ा हाई कोर्ट ऐ, जेह्ड़ा जम्मू कश्मीर लद्दाख दा हाई कोर्ट ऐ, ओह् जेह्ड़ा एह्दे पर आदेश उन्होंने जारी कीता कि इस एनक्रोचमेंट ड्राइव गी चलाया जाग। और कन्नै गै अगर अस गल्ल करचै ते जम्मू म्युनिसिपल कॉरपोरेशन दे मेयर ने अज्ज इक बड्डी प्रैस संबोधित कीता। उन्हां जनता अग्गें अपील कीती कि अपना समान जेह्ड़ा अगर उसे उन्होंने अपने दुकान दे थड़े उप्पर रक्खे दा ऐ, बाहर रक्खे दा ऐ, ते उसी तुस हटाई ओड़ो ताकि तुसेंगी परेशानी दा सामना ना करना पवे। एह्दे उप्पर कि अज्ज परता लैगे कि किस तरह कन्नै एह् तेजी कन्नै चला दा और जम्मू मास्टर प्लान और जम्मू स्मार्ट सिटी दे अंतर्गत केह् कुछ कार्य जम्मू च चला करदे न और किन्नी तेजी कन्नै जम्मू गी स्मार्ट बनाने दी कोशिश कीती जा करदी ऐ, ओह्दे पर अज्ज दी इस डिबेट च परता लैगे। सब तो पैह्ले साढ़े कन्नै जेह्ड़े त्रै परौह्ने जुड़ने न, उं'दा पैह्ले स्वागत करी लैने आं। बलदेव सिंह बलोरिया होर, डिप्टी मेयर जम्मू म्युनिसिपल कॉरपोरेशन, साढ़े कन्नै कुछ समें तक जुड़ने आह्ले न। कन्नै गै अमित गुप्ता, जेह्ड़े कि इंडिपेंडेंट कॉरपोरेटर न, अपनी आवाज म्हेशा बुलंद करदे रैंह्दे न, ओह् बी कुछ समें तक साढ़े कन्नै जुड़ने आह्ले न। और श्याम लाल बासन जी, जेह्ड़े कि इंडिपेंडेंट कॉरपोरेटर न, ओह् बी साढ़े कन्नै जुड़ने आह्ले न और अपनी आवाज बुलंद करङन। श्याम लाल बासन होर, सब तो पैह्ले थुआढ़ा स्वागत करने आं और इ'यै जानना चाहगे, एंटी एनक्रोचमेंट ड्राइव जेह्ड़ी तेजी कन्नै चला दी ऐ, कि'यां दिखदे ओ? जम्मू स्मार्ट सिटी दा दावा कीता जा करदा ऐ कि तेजी कन्नै जम्मू गी स्मार्ट बनाने दी कोशिश कीती जा करदी ऐ, ओह्दे तैह्त जेह्ड़ी बी एनक्रोच्ड एरियाज न, उन्हां गी खाली कराया जा दा ऐ। एंटी एनक्रोचमेंट ड्राइव बहुत अच्छा ऐ। It is a need of, इस बेल्लै एह्दी जरूरत बी बहुत ज्यादा जरूरत ऐ। कल में अपने अक्खीं दिक्खेआ कि में जिसलै कैनाल हेड दा में वापस आ दा हा, में दिक्खेआ कि उसलै एंटी एनक्रोचमेंट ड्राइव जेह्ड़ा बड़ा जोरें पर चला करदा हा जेएमसी दी तरफों। लेकिन सिर्फ जेह्ड़ी कि जि'यां में मेयर साहब दी प्रैस कॉन्फ्रेंस बी होई, में ओह्दे बिच बी दिक्खेआ कि लोकें दी पर्याप्त टाइम जेह्ड़ा ओह् नेईं दित्ता गेआ। लोकें दी जेह्ड़ा पैह्लें टाइम दित्ता जाना चाहिदा हा, ओह् मौका नेईं दित्ता गेआ। चाहे ओह् नोटिस दी गल्ल होऐ जां पैह्लें उ'नेंगी सनाने दी गल्ल होऐ, ओह् टाइम नेईं दित्ता गेआ। ओह् उस गल्ल दा लोकें दी शायद एतराज ऐ। बाकी बगैर एंटी एनक्रोचमेंट ड्राइव दे ओह् गल्ल बनने आह्ली नेईं ऐ, क्योंकि हर शैह्र दे बिच, हर बाजार दे बिच, हर गली म्हल्ले दे लोकें दी जेह्ड़ी टेंडेंसी एह् रौंह्दी ऐ, हर कुसै दी कोशिश होंदी ऐ कि में गली आह्ली कन्नी अग्गें बधां, में रोड आह्ली कन्नी अग्गें बधां, और बधदे बधदे अज्ज हालात एह् होई गे न कि सिटी साढ़ा बिल्कुल कंजस्टेड होई गेआ। वेयर एज कि सिटी च जे साढ़ी आबादी ऐ जेह्ड़ी दिन दिन बधदी जा दी ऐ, और जेह्ड़े एनक्रोचमेंट जेह्ड़ियां ओह्दे कन्नै ओह् बी बधदियां जा दियां न। इस वास्तै एनक्रोचमेंट जेह्ड़ी ढानी ऐ ओह् इस बेल्लै मतलब जरूरी ऐ, लेकिन एह्दे कन्नै अगले बंदे दी मौका सांभने दा टाइम जेह्ड़ा ओह् जरूर दित्ता जाना चाहिदा, ताकि जेह्ड़ा जरूरत कोला ज्यादा उं'दा नुकसान, ओह् आपे उसी एनक्रोचमेंट ढाई लैन ते ओह्दे कन्नै ज्यादा अच्छा रौंह्दा, ओह्दा नुकसान बी घट्ट होंदा और बंदा सैटिस्फाई बी आपे होई जंदा। जी, बिल्कुल, बड़ी खरी गल्ल तुसें इत्थै कीती। और श्याम लाल जी, जि'यां अज्ज मेयर होरें इक प्रैस कॉन्फ्रेंस बी कीती, उन्होंने एरिया बी दस्से कि केह्ड़े-केह्ड़े, किस दिन जेह्ड़ी ऐ एंटी एनक्रोचमेंट ड्राइव चलाई जाग। कि'यां समझदे ओ कि जम्मू म्युनिसिपल कॉरपोरेशन दा किन्ना अहम रोल इत्थै बनी जंदा और आम जनता कन्नै इक राबता बनाने दा किन्ना इक अहम रोल ऐ? क्योंकि दिक्खा करदे आं कि जम्मू स्मार्ट सिटी अल्टीमेटली बननी ते जम्मू दे लोकां आस्तै गै ऐ, चाहे ओह् जिद्धर बी अगर अस गल्ल करचै ते फुटपाथ बनने न जां फिर जेह्ड़ियां शिड़कां बननियां न जां फिर अगर अस गल्ल करचै ते लाइटां लगनियां ते आम जनता आस्तै गै ऐ। उं'दी अवेयरनेस आस्तै केह् कुछ प्रयास जम्मू म्युनिसिपल कॉरपोरेशन गी करने चाहिदे, केह् समझदे ओ? एह् सर, एह् ते तुसें मतलब कन्नै दिक्खेआ कि सिटी दे बिच जित्थै जित्थै बी अस अग्गें बधने दी फुटपाथ दे उप्पर लोकें अपना समान रक्खे दा, जेह्ड़ा लंघने दा रस्ते, ओह् बी जेह्ड़े रस्ते साढ़े जेह्ड़े टाइट होई गेदे न, और खास करियै जेह्ड़े साढ़े बिल्कुल कंजस्टेड बाजार न, ओह् चाहे कनक मंडी दी गल्ल होऐ, चाहे पुरानी मंडी दी गल्ल होऐ, चाहे ओह् खास करियै जेह्ड़ा कैनाल रोड साढ़ा ऐ, एह्दे बिच बी, एह्दी बी मतलब गल्ल होऐ, क्योंकि रश इन्ना ज्यादा ऐ, चाहे ओह् लोकें दी गल्ल करिए, चाहे लोकें दी गल्ल करिए, हमेशा जेह्ड़ा इत्थै जाम लग्गे दा रौंह्दा ऐ। लोकें दे अगर, लोकें दी फुटपाथें परा छोड़ियै ते रोडें बिच्चें चलना पौंदा, सड़कें बिच्चें चलना पौंदा ऐ। जी, सड़कें बिच्चें चलना पौंदा ऐ। इस वास्तै जेह्ड़ी ऐ, कंजेशन जेह्ड़ी गड्डियें दी जेह्ड़ी ऐ, ओह् बी जेह्ड़ी ज्यादा ट्रैफिक जेह्ड़ी, ओह् बी मोस्टली अगर अस दिक्खिए कि जीवल चौक कोला लेइयै ते नैह्र धोड़ी एरिया, चाहे अस जानीपुर दी गल्ल करिए, पूरे दा पूरा पैक रौंह्दा ऐ, मोस्टली पैक रौंह्दा ऐ, क्योंकि लोकें दी फुटपाथ दे उप्पर ठीक ऐ। श्याम लाल जी, मैं परतियै थुआढ़े कोल आगा। बलदेव होर साढ़े कन्नै जुड़ी चुके दे न, डिप्टी मेयर बलदेव सिंह बलोच, थुआढ़ा स्वागत करने आं। और तुहानू एह् पुच्छना चाहगे, हून एंटी एनक्रोचमेंट ड्राइव दी जेह्ड़ी शुरुआत होई ऐ, लोकें कन्नै बी असें गल्ल करने दी कोशिश कीती, उं'दा आखना ऐ कि अगर समें सानू दित्ता जंदा थोह्ड़ा, ते शायद अस बी त्यार रैंह्दे जम्मू म्युनिसिपल कारपोरेशन च, क्योंकि ओह् बी मनदे न कि सरकारी जमीन पर जरूर उन्होंने कब्जा कीते दा, बट थोह्ड़ा समें दित्ता जंदा ते शायद ओह् पूरे स्मूथ प्रोसेस कन्नै एह् जेह्ड़ा ड्राइव जेह्ड़ी ऐ चलाई जा सकदी ही। हां, बिल्कुल ठीक। मैं तुहानू पैह्लें सनां कि जेह्ड़ी एंटी एनक्रोचमेंट ड्राइव ऐ, एह् हाई कोर्ट दा निर्देश ऐ और एह्दे वास्तै डिप्टी कमिशनर जम्मू और एसएसपी जम्मू गी डिप्यूट कीता। डायरेक्ट जम्मू म्युनिसिपल कारपोरेशन दा रोल नहीं, लेकिन कमी सिर्फ यही रही कि इन्होंने, डिप्टी कमिशनर जम्मू और एसएसपी जम्मू ने जम्मू म्युनिसिपल कारपोरेशन कन्नै गल्ल करियै, साढ़े लोकें दा सैह्योग लेइयै ते उस ड्राइव गी शुरू करदे, ते शायद एह् ऐसा ह्यू एंड क्राई। ओह् अज्ज असें इक प्रैस कांफ्रेंस भी कीती ऐ और इसदे बाद विच अज्ज ही लोकें असें अवेयर भी कीता भी थुआढ़े इ'नें इ'नें एरिये विच इस इस डेट विच एंटी एनक्रोचमेंट ड्राइव होनी ऐ, पूरा रोस्टर बनाया इक, और ओह् लोकें गी असें पैह्ले सनाया कि तुस इस वास्तै त्यार रहो ताकि थुआढ़ा नुकसान नहीं होवै, तुस आपे पिच्छे हटी जाओ। एह्दे कोई शक्क नहीं ऐ कि जम्मू शैह्र दे बिच रेह्ड़ियां, फड़ियां दिन ब दिन बधदियां बी जा दियां और रोड बी तंग होंदे जा दे, जिसदी बजह कन्नै लोकें गी बी परेशानी आवा दी चलने फिरने बिच, ट्रैफिक दी परेशानी आवा दी और शैह्र दा इक स्मार्ट सिटी जेह्ड़ी गल्ल करने आं, स्वरूप ओह् बी बिगड़ा दा। अस लोकें गी असी ओह् करियै राजी नहीं ऐ, मतलब कम्मकार तो जां उ'नें बेरोजगार करियै राजी नहीं ऐ, लेकिन ओह्दा बी इक सिस्टम ऐ, उस सिस्टम च रेहियै कम्म करन। ऐसा बी नहीं ऐ कि जेह्ड़ा मर्जी आए रोड दे बिच फड़ी ला दे, रेह्ड़ी लगा दे और फिर उसी रोकेआ नहीं जाए। इस तरह दा ओह् ऐ, तां अस पूरा सैह्योग करने, हानरेबल कोर्ट दा जेह्ड़ा आर्डर ऐ ओह्दा सम्मान करदे आं और ओह्दा पूरा सैह्योग करना। लेकिन बिल्कुल ठीक आखेआ तुस, एह्दा जेह्ड़ा तरीका हा, ओह् गलत बलदेव जी, ते एह् बी दस्सेओ कि एह् एंटी एनक्रोचमेंट ड्राइव ऐ, तो लगदा ऐ कि स्मार्ट सिटी दे जेह्ड़े प्रोजेक्ट चला करदे न, चाहे ओह् फुटपाथ बनाने दा कम्म होए, चाहे शिड़कां दी वाइडनिंग दा कम्म होए, चाहे जित्थै लाइटनिंग लगनी ऐ उत्थै दा कम्म होए, ते एह् एंटी एनक्रोचमेंट ड्राइव जेह्ड़ा ऐ ओह् काफी ज्यादा जरूरी ऐ जम्मू मास्टर प्लान आस्तै बी? नहीं, जेह्ड़ी इस बेल्लै एंटी एनक्रोचमेंट ड्राइव करा दे आं, एह् anti encroachment drive Jammu municipal corporation नहीं करा दी और ना ही अपने इनिशिएटिव कन्नै करा दी ऐ। इस anti encroachment drive honourable high court दा आर्डर ऐ, उस आर्डर गी कंप्लायंस करने वास्तै बिल्कुल, बिल्कुल। डिप्टी कमिशनर जम्मू और एसएसपी जम्मू गी आखे दा कि तुस इंश्योर करो कि इस एनक्रोचमेंट गी हटाया जाए। अस बी कोर्ट दे ओह्दा आर्डर आनर करदे होई उं'दा सैह्योग करने वास्तै त्यार आं। लोकें बी असें आखेआ, अज्ज अवेयर कीता, एरिये बिच जाइयै पूरा दस्सेआ, 21 तरीक कित्थै होनी ऐ, 21 तरीक तक लास्ट डेट रक्खी दी ऐ, ओह् सारा इक रोस्टर बनाए दा, लोकें असें पैह्ले ही आगाह करी ओड़ेआ। जी, ठीक ऐ। अमित जी बी साढ़े कन्नै जुड़ी चुके दे न, अमित गुप्ता होर। और क्योंकि अगर अस गल्ल करचै ते जीवल च गै ड्राइव जेह्ड़ी ऐ, जेह्दी शुरुआत होई ऐ 4 तरीक दी, और कल बी, जि'यां 6 तरीक बी जीवल च गै ड्राइव चलनी ऐ इंदे आसपास दे इलाकें च, ते अमित होर उस इलाके दे कॉरपोरेटर बी हैन। अमित जी, थुआढ़े कोलों गै जानना चाहगे, जेह्ड़ी ड्राइव शुरू होई ऐ, किन्ना इक लोक सैह्योग देआ करदे न? क्योंकि अस दिक्खने आं कि माननीय हाई कोर्ट दा आदेश ऐ और उसदे बाद अगर गल्ल करचै ते जम्मू म्युनिसिपल कॉरपोरेशन दी बी जम्मू स्मार्ट सिटी और जम्मू मास्टर प्लान दा इक अहम हिस्सा ऐ जेह्ड़ा एह् पूरा इलाका ऐ जीवल और कैनाल हेड दा। नमस्कार, मैं क्षमा चाहना, थोड़ा लेट आया मैं। ते सर, आपने एक चीज, तुसी एक चीज बोली है मास्टर प्लान। जेह्ड़ा मास्टर प्लान सिर्फ जम्मू च एक्ट है, कश्मीर के अंदर तुसी दिक्खी सकदे हो मास्टर प्लान उत्थे लागू नहीं होए दा। सिर्फ जम्मू दी जनता वास्ते जम्मू शैह्र ते मास्टर प्लान तैह्त कीता हुआ है। जेह्ड़ा एंटी एनक्रोचमेंट होई दी इस बारी जम्मू शैह्र दे अंदर, एह् हाली बलदेव जी कहदे स्मार्ट सिटी। स्मार्ट सिटी दा मतलब ऐ जनता नूं सुविधा देना, जम्मू दी जनता नूं बेनिफिट देना। तुसें केनाल रोड देख सकदे ओ, साइंस कालेज दे अंदर उस रोड दे उप्पर कल किस तरह एंटी एनक्रोचमेंट ड्राइव स्टार्ट कीती गई ऐ और आम लोकां गी, आम दुकानदारें गी, बिजनेसमैन गी हरास कीता गेआ। अग्गें बिजनेसमैन कोविड दे दौरान च बहुत ज्यादा परेशान चलदा पेआ ऐ, बड़े दिक्कत च ऐ। और दिक्खो, उ'नें स्टैप तोड़े, किसी ने इन्नी ज्यादा एनक्रोचमेंट नहीं कीती ही। दिक्खो, दुकान दे बाहर, शटर दे बाहर इक स्टैप होंदे, दो स्टैप। कोई भी कस्टमर आएगा, कोई ग्राहक आएगा, ओह् दुकान उप्पर चढ़ियै कि'यां उप्पर जागा? ते एह् गौरमेंट नू सोचना पैना ऐ, जम्मू म्युनिसिपल कारपोरेशन गी सोचना पैना कि सानू लोग जेह्ड़े corporator, mayor and deputy mayor आया ऐ, एह् जम्मू दी सेवा वास्तै आया ऐ, जम्मू दी लोकां गी हरासमेंट करने वास्तै नहीं सानू लोग आए दे। अगर हां, सानू स्मार्ट सिटी बनानी ऐ ते सब नू, दुकानदारों नू लेके बिजनेसमैन जेह्ड़े बिजनेस हब दे जेह्ड़े चैंबर ऑफ कामर्स हो गई, कारपोरेशन, जिस वार्ड दे अंदर कारपोरेटर ऐ, दुकानदार ऐ, उस एरिया दा प्रेसिडेंट ऐ, ते ओह् सारें नू लेके इक बैठ के मंथन करना पौना ऐ कि सानू जम्मू गी कि'यां स्मार्ट बनाना। उप्परू इक आर्डर आंदा ऐ कि एंटी एनक्रोचमेंट ड्राइव स्टार्ट करनी ऐ और तुसी करो। और देखो, जिसलै स्टार्ट कीती ऐ और पूरा केनाल रोड च ट्रैफिक ही हो गया। जेह्ड़े कोई बंदा, किसी ने कालेज जाना, किसी ने ऑफिस जाना, या किसी ने दुकान पर जाना, किसी ने मैडिकल ट्रीटमेंट वास्तै कुतै भी जाना, हॉस्पिटल बगैरा, ओह् किन्नी ट्रैफिक च दिक्कत च आया। एह् गौरमेंट नू सोचना पैना, जेह्ड़े अगर तुसी ड्राइव स्टार्ट करदे आ ते कम से कम तुसी उस एरिया दे कारपोरेटर नू कॉन्फिडेंस च लेओ और जम्मू म्युनिसिपल कारपोरेशन मेयर और डिप्टी मेयर गी कॉन्फिडेंस च लेके एह् कम्म करना चाहिदा। और बड़े दुख दे, निंदे दी गल्ल ऐ कि उत्थे जाके उन्होंने सिर्फ दुकानदार बड़े तोड़े, उंदे स्टैप तोड़े गए कि इक कस्टमर देखो दुकान दे उप्पर चढ़ के कि'यां आएगा। ओह्दे बाद केनाल रोड च बरसात दे टाइम च, बरसात दे टाइम दे बिच उत्थे बड़ा पानी आंदा ऐ और दुकानदार ने दुकानां उच्चियां कीतियां। गौरमेंट ने एह् भी सोचना पैना ऐ, अगर तुसें इक दुकानदारों गी हरास करदे पे ते दुकानदारों नू बेनिफिट भी देना ऐ। आने आह्ले टाइम च 2-3 म्हीने बाद बरसात आनी ऐ, 4 म्हीने बाद, ते केनाल रोड। मैं तुहानू रोकना चाहगा, इक वेला होई चलेआ इक ब्रेक दा। ब्रेक तो बाद अस परतियै इस डिबेट गी कंटिन्यू करगे। ब्रेक तो बाद परतियै तुस सबने दा स्वागत ऐ। टकोह्दी गल्ल पर चर्चा होआ करदी ऐ। एंटी एनक्रोचमेंट ड्राइव जो म्युनिसिपल कारपोरेशन दे सैह्योग कन्नै चलाई जा करदी और माननीय हाई कोर्ट ऑफ जम्मू कश्मीर और लद्दाख दे आदेश दे बाद एह् शुरू होई ऐ। अज्ज इक बड्डी प्रैस वार्ता गी संबोधित करदे होए जम्मू म्युनिसिपल कारपोरेशन दे मेयर, डिप्टी मेयर ने साफ तौर पर आखेआ कि आम जनता गी अवेयर भी कीता जा रहा ऐ और कन्नै कन्नै गै प्रयास कीता जा रहा ऐ कि आम जनता दी स्हूलियत आस्तै एह् चीजां कीती जा करदियां न। श्याम वासन होर बी साढ़े कन्नै जुड़े दे न, उंदे कोल परतियै चलने आं। श्याम जी, थुआढ़े कोलों अस जानना चाहगे, जि'यां अमित होरें आखेआ कि लगातार आम जनता गी जेह्ड़ा कॉन्फिडेंस च नेईं लेआ जा करदा, तुस बी इक इंडिपेंडेंट कॉरपोरेटर ओ, क्या तुस मनदे ओ कि एह् इक कुछ करने दी जरूरत ऐ ताकि जिन्ने बी रिप्रेजेंटेटिव हैं, जिन्ने बी स्टेक होल्डर हैं, ओह् सारे मिली के जेह्ड़ा कट्ठे इक टेबल पर बैठन और जो बी फैसला लैना ऐ, ओह् आम जनता से जेह्ड़ा बी फैसला लिया जांदा ऐ, ते उ'नेंगी पैह्ले के एह्दी जानकारी होनी चाहिदी? हां जी। एह् बड़ी टकोह्दी गल्ल ऐ। एह् बड़ी टकोह्दी गल्ल ऐ कि लोकें बिच बहुत ज्यादा रिजेंटमेंट ऐ, बहुत ज्यादा आक्रोश ऐ। ओह् इस गल्ल दा आक्रोश ऐ कि लोकें दी अचानक जेह्ड़ा एह् कीता गेआ, लोकें दी कॉन्फिडेंस नेईं लैता गेआ। और खास करियै इलेक्टेड जेह्ड़े रिप्रेजेंटेटिव न, जेह्ड़े साढ़े काउंसलर न, जेह्ड़े मौके दे काउंसलर न, जां साढ़े कॉरपोरेशन ऐ, मेयर ऐ, डिप्टी मेयर ऐ, लोकें दी कॉन्फिडेंस लेइयै जेह्ड़ा कम्म कीता जंदा ते ज्यादा बेहतर होना हा। लोकें दे बिच ज्यादा इस गल्ल दा रोष ऐ। इक गल्ल। दूई गल्ल एह् ऐ कि जदूं बी अस कोई थड़े, मतलब, इक बनांदे न, पैह्ली गल्ल एह् ऐ कि दुकानदारें दी पैह्लें इस गल्ल दा ध्यान रक्खना चाहिदा, कारपोरेशन दी बी जेह्ड़ा पैह्ला ध्यान रक्खना, जेह्ड़ियां एजेंसियां कम्म करदियां उ'नें बी पैह्ला ध्यान रक्खना चाहिदा कि कोई बी बंदा जेह्ड़ा ऐ, कोई बी दुकानदार ऐ, ओह् ओह्दे कोला अग्गें, फुटपाथ कोला अग्गें नेईं जा। ओह् अपने जेह्ड़े उ'नें जो बी बनानी ऐ, स्टैप बगैरा बनाने, ओह् अपने दुकान दे अंदर बनान। लेकिन हून जिसलै ओह् बने न, हून जिसलै हून तोड़े गे न, हून काफी देर दे बाद तोड़े गे न, इस गल्ल दा लोकें दे बिच आक्रोश ऐ। लेकिन अस दूए पासै जिसलै दिक्खिए कि हाई कोर्ट दा आर्डर ऐ और मुलाजम इस गल्ल दी डिनाई नहीं करी सकदा, मुलाजम इस गल्ल कोला इनकार नहीं करी सकदा। डिप्टी कमिश्नर दी गल्ल होवै जां एसएसपी दी गल्ल होवै, ओह् इस गल्ल कोला इनकार नहीं करी सकदे। लेकिन इन्ना जरूर करी सकदे हे, इन्ना जरूर करी सकदे कि बाजार एसोसिएशन दी, उ'नें लोकें दी, काउंसलर्स दी, कारपोरेशन दी, इन लोकें दी कॉन्फिडेंस बिच लेइयै कीता जंदा ते शायद बेहतर होंदा, इन्ना रौला जेह्ड़ा ओह् शायद नेईं। ठीक ऐ, ठीक ऐ, में बलदेव होरें कोल जाना चाहगा जी। श्याम जी, में थुआढ़े कोल परतियै आगा, बलदेव जी होरें कोल में जानना चाहगा। बलदेव जी, जि'यां अमित होरें बी आखेआ, श्याम होर बी आखा करदे न कि आम जनता गी जां जिंदे खिलाफ इक होआ करदी ऐ ड्राइव, उ'नेंगी पैह्ले गै अगर कॉन्फिडेंस च लित्ता जाए ते किते ना किते ड्राइव जेह्ड़ी ज्यादा स्मूथ चलग, एंटी एनक्रोचमेंट ड्राइव, क्योंकि लोक बी आखदे न कि स्मार्ट सिटी बननी चाहिदी, बट किते ना किते सपोर्ट जेह्ड़ी ऐ आम जनता दी बी काफी ज्यादा जरूरी ऐ, क्योंकि अल्टीमेटली कम्म ते उं'दे आस्तै गै होना ऐ। रजत जी, बिल्कुल ठीक आखा दे ओ। जम्मू दे लोक नेक्सस लोक न और सदा ही सरकार दी और जम्मू दी बेहतरी वास्तै अग्गें आंदे न। उ'नें अपना नुकसान भी करना पेआ, तां भी उ'नें कदी कोई ज्यादा नहीं कीता, परेशान नहीं कीता कि ठीक है, अगर नेशनल इंटरेस्ट, जम्मू दे इंटरेस्ट च ओह् लोक सैक्रीफाइस करने वास्तै त्यार न। बट जिस तरह दी एनक्रोचमेंट ड्राइव शुरू कीती, साढ़े इलेक्टेड रिप्रेजेंटेटिव बैठे दे न, जिस तरह अमित जी ने आखेआ, वासन जी ने आखेआ, और इक कारपोरेशन ऐ, साढ़े लोकें दी अगर राय लैंदे, सपोर्ट लैंदे, बेहियै स्ट्रैटेजी च वर्कआउट करदे कि असें इस एरिया च एंटी एनक्रोचमेंट ड्राइव करानी ऐ, एह् एरिया जेह्ड़ा ऐ, एह् आउट एनक्रोचमेंट ऐ, एह् असें ढाना ऐ, ते अस बड़े अच्छे तरीके कन्नै दुकानदारें गी बी अस समझाई सकदे हे और लोकें दा नुकसान बी नहीं होना। लेकिन जिस तरह इक जी, बिल्कुल, बिल्कुल। जम्मू म्युनिसिपल कारपोरेशन दे अंदर ड्राइव करना, साढ़े घर च ड्राइव होआ दी ऐ, ऑनरेबल कोर्ट दा फैसला ऐ, उसी इंप्लीमेंट करना ऐ, लेकिन असी सैह्योग करदे, साढ़ा सैह्योग लैंदे, ओह्दे कन्नै ह्यू एंड क्राई ऐ। लेकिन अज्ज प्रेस कांफ्रेंस भी कीती ऐ, इक रोस्टर भी दित्ता ऐ कि इन्नी तरीक इत्थै एंटी एनक्रोचमेंट ड्राइव होनी ऐ। और लोकें गी अवेयर कीता कि तुसीं अपनी चीजां गी संभाल लैओ, इस तरह दी कोशिश असें कीती ऐ। जी, जी। बलदेव जी, में थुआढ़े कोल परतियै आगा, पर पैह्ले में अमित होरें कोल इक जानना चाहगा। अमित जी, जि'यां श्याम होरें इक बड़ा महत्वपूर्ण पॉइंट इत्थै चुक्केआ कि जिसलै एह् बनाई जांदियां न, यानी कि जेह्ड़े गौरमेंट प्रॉपर्टी ऐ जां फिर जेह्ड़े गलियां म्हल्ले च अग्गें अग्गें दकानां लोक बनांदे न, कोई एनक्रोचमेंट करी ले, उल्ले जेह्ड़े अफसर हैन, जां चाहे ओह् जेडीए दी गल्ल करचै, जेएमसी दी गल्ल करचै, उल्ले अफसर कुत्थै होंदे न? अज्ज दी डेट च इन्ने सालां दे बाद जिसलै तोड़ेआ जंदा ते हर बंदे गी लगदा कि मेरा बड्डा नुकसान होआ करदा, उन्नै टाइल लाई ऐ, मार्बल लाया ऐ, जां फिर उन्नै अपने इक दकान दा उस तरह सिस्टम बनाया कि अपना ओह् समान खड़ा करी सके। पर उल्ले एह् अफसर कुत्थै होंदे न? क्योंकि हल्ली बी कोई इ'यै जेहा प्रोसीजर निं बनेआ कि उसी अस दिक्खी सकिए कि आने आह्ले समें च इ'यै जेहा कोई कम्म कोई होर ना करे। रजत जी, तुसीं बड़ा अच्छा सवाल पुच्छेआ और श्याम बसम होरें बी बड़ा अच्छा एह् मुद्दा चुक्केआ कि सानू जिन्ने बी कारपोरेटर है ना, मेयर और बाकी अनदर कारपोरेटर, सानू जम्मू गी अच्छा बनाना चांह्दे आ। मगर क्या है, कुछ कमरे दे अंदर ही इक ऐसी पालिसी बनाई जांदी ऐ कि आम जनता गी प्रॉब्लम क्रिएट कीती जांदी ऐ और प्रैशर ही और नुकसान ही जम्मू दी जनता नू हाली तक होया गया। और बलदेव बलोरिया जी ने आखेआ, सानू जेह्ड़े जम्मू दे लोक ऐ, नेशनलिस्ट ऐ, हिंदुस्तानी ऐ और देश दे हित च गल्ल करने आं, मगर सब तों ज्यादा नुकसान जम्मू शैह्र दे लोकां गी होया। और रजत जी, तुसीं इक गल्ल ओह् बोली ऐ कि जेह्ड़ी बिल्डिंगां बनदी ऐ, अक्रोचमेंट होंदी ऐ, नाल ही अफसर होइयै कन्नै होइयै बनांदे ऐ, ओह् मगर उस अफसरा पर कोई एक्शन नहीं होंदा। अगर जेह्ड़ी चीज बन गेदी ऐ, उसी कैह्ली तोड़ना? इ'यो आखां, सिर्फ मास्टर प्लान बी बनदा, ओह् जम्मू वास्तै बनदा। अगर अक्रोचमेंट ड्राइव होंदी, सिर्फ जम्मू शैह्र दे लोकां वास्तै होंदी। क्यों? जम्मू शैह्रा ने लोकां ने केह् कीता? जम्मू दे शैह्र दे लोक टैक्स पे ही पैसा दे दे आ, जीएसटी दे दे आ, रेवेन्यू जनरेट अच्छा होआ दा, मगर जम्मू गी जो फैसिलिटी मिलनी चाहिदी, ओह् नेईं होआ दी। सिर्फ हरासमेंट होंदी पेई ऐ, बड़ी ज्यादा होंदी पेई ऐ। दिक्खो, में फैक्ट गल्ल, में कल कैनाल रोड गेआ हा, कोई इन्नी ज्यादा अक्रोचमेंट लोकां ने नेईं कीती, सिर्फ उन्होंने अपनी दुकान दे बाहर दो जां त्रै स्टैप बना दे कि ग्राहक उंदी दुकान चढ़ियै, पौड़ियां चढ़ियै उंदी दुकान उप्पर जा सके। दिक्खो, बजुर्ग लेडीज आंदी ऐ, ओह् कि'यां चढ़गी दुकान उप्पर? जां बजुर्ग बंदा आएगा, अज्ज तुसें 45 दे एज they बाद लोक गी जोर गी अमित जी, जि'यां तुसें पेनफुल होंदा, नाले दी बड़ी ज्यादा गल्ल लत्तां गी कीती, दर्द ऐ, बारिशें बिच बड़ा पानी आंदा, केह् ओह्दे आस्तै कोई इंतजाम हाली तक त्यार होई गेदा कि ओह् जेह्ड़ा पानी आए, क्योंकि बारिशां अगले साल जिसलै आंगन मानसून च, ते उसलै कोई इंतजाम ऐसा है कि एह् दुकानदारें दे अंदर पानी ना जाए? बिल्कुल रजत जी, इहो चीज इंपॉर्टेंट चीज ऐ कि सानू जम्मू गी, लोकां गी, जनता गी कि'यां फैसिलिटी देनी ऐ। अगर हाई कोर्ट दा आर्डर ऐ, सानू बिल्कुल मन्नने उं'दा आर्डर, सानू बिल्कुल सम्मान करने आं, इज्जत करने आं। कारपोरेशन बी करा दी, एसएसपी, एसपी साहब, डीसी, सब करा दे, मगर साढ़े लोक, एह् साढ़े लोक ऐ, एह् जम्मू दे शैह्र दे लोक ऐ, सानू बी इत्थै, मरना बी इत्थै, मगर सानू जम्मू दी जनता गी फायदा देना। इयो कैनाल रोड दे अंदर आने आह्ले टाइम च बरसात दे अंदर इन्ना पानी आंदा, लोकां दी दुकानां च, लोकां दे घरां च पानी चली जंदा। ते गौरमैंट ने ओह् पैह्ले इंपॉर्टेंट चीज करनी ही कि अगर सानू स्मार्ट सिटी दा पैसा ला दे, मगर इस संविधान ओह्दा अल्टरनेट करना चाहिदा कि एह् पानी दुकानां दे, एह् दुकानदारां दे घर, लोकां दे घरा तक नेईं जाए। मगर गौरमैंट दा मेन मकसद ऐ कि अक्रोचमेंट, सिर्फ इंदा आम जनता दे दुकानदारां गी हरासमेंट करना बहुत ज्यादा करदे पे ऐ। मगर साढ़ी कॉरपोरेशन, साढ़े कॉरपोरेटर, और मैं 75 कॉरपोरेट दफा करना, कोल मैं जाना चाहगा कि सानू एह् चीज अमित जी, मैं परतियै थुआढ़े कोल आगा, इक मैं बलदेव जी होरें कोल लेना। बलदेव जी, थुआढ़े कोल जानना चाहगे जी, अमित जी होरें बी सवाल चुक्केआ, श्याम होरें बी चुक्केआ। हून फर्दर अगर अस गल्ल करचै ते वे आउट अग्गें केह् ऐ, वे फारवर्ड अस केह् दिक्खने आं कि अग्गें, क्योंकि होर इंक्रोचमेंट ना होए और लोक जेह्ड़े न इस तरह दे कम्म ना करन, जेह्दे बाद उन्हां गी अपना बी नुकसान होंदा ऐ और कहीं ना कहीं इक अस केईं बार दिक्खने आं जिसलै जेसीबीआं जांदियां न, पुलिस जांदी ऐ ते स्कफल बी केईं बारी होंदा ऐ, आम जनता बी तंग होंदी ऐ ते जेह्ड़ी एडमिनिस्ट्रेशन इंप्लीमेंटिंग एजेंसी होंदी ऐ ओह् बी तंग होंदी ऐ। अग्गें दा प्रोसीजर कि'यां तुस बना करदे ओ, जो म्युनिसिपल कॉरपोरेशन जां जेडीए कि'यां बना करदी ऐ ताकि इस तरह दी एंक्रोचमेंट जेह्ड़ियां न ओह् इंश्योर करे कि ओह् अग्गें निं होन? रजत जी, इक तो बड़ी गल्ल कि जेह्ड़ी एंटी इंक्रोचमेंट लानी ऐ, एह्दे वास्तै इक पूरा रोस्टर ऐ। ओह् रोस्टर असें पब्लिश कीता और लोकें उ'नें उ'नें एरिया जित्थै एंटी ड्राइव करनी ऐ, असें इंक्रोचमेंट ड्राइव करनी ऐ, उ'नें एरिया बिच अज्ज साढ़े जम्मू दे जेह्ड़े मेयर न, उ'नें कन्नै जाइयै बाकी कारपोरेटर ने लोकें गी समझाया कि एह् थुआढ़ी इंक्रोचमेंट ऐ, इन्नी तरीक एह् टुट्टी सकदी ऐ, अपने आप गी आपे संभाली लैओ। उस चीज दा बी इक लोकें दा सैह्योग करने दी कोशिश कीती। ठीक ऐ। दूसरा, इक जम्मू स्मार्ट सिटी दे तैह्त इक बड़ा बड्डा कम्म करने जा दे आं कि जेह्ड़ा मर्जी आदमी खोखा ला लै, रेह्ड़ी लगा लै, ओह्दे वास्तै इक असी सारी प्लान करा दे आं। हर वार्ड दे बिच रेह्ड़ी जोन बना दे आं जिन्ना बनी सकदा, और उन्ने लोकें गी ही असें लाइसेंस इशू करने न। और ओह्दे बाद उन्ने ही लोक एलिजिबल होणगे, बाकी आम बंदा जेह्ड़ा जां कोई रेह्ड़ी फेह्ड़ी लाइयै ओह् निं लान देआंगे। ओह् इक स्ट्रीमलाइन कम्म करा दे आं, बड़ा बड्डा कम्म करा दे आं। तीसरा, अमित जी ने आखेआ कि जम्मू दे लोक सैक्रीफाइस करदे न, ठीक ऐ, नेशनल इंटरेस्ट ते सैक्रीफाइस करदे न जम्मू दे लोक, लेकिन जम्मू ही इक ऐसा शैह्र ऐ, हिंदुस्तान च इक ऐसा शैह्र बनेआ जम्मू 2014 दे बाद, जित्थै सैंट्रल यूनिवर्सिटी ऐ, आईआईटी ऐ, आईआईएम ऐ, एम्स ऐ। अज्ज तुसी सब्जी मंडी जाओ जम्मू दी, ते इक वर्ल्ड क्लास दी सब्जी मंडी बनी दी ऐ, फ्लाईओवर जम्मू च बना दे न, बड़ा डेवलपमेंट होआ जम्मू दा, विकास होआ दा। एह्दे वास्तै असें बी सोचना पौना। बिल्कुल ठीक ऐ। श्याम जी, थुआढ़े कोल इक क्लोजिंग रिमार्क चाहगे, समें दी कमी ऐ, थुआढ़े 1-1.5 मिंट थुआढ़े कोल, थुआढ़े आस्तै कि केह् कुछ हून दिखदे ओ वे फारवर्ड, क्योंकि अस चाह्न्ने आं कि जि'यां तुसें गल्ल कीती कि पैह्ले बनी चीजां, उस तो बाद तोड़ी जा करदी न। केह् वे फारवर्ड होना चाहिदा कि इस तरह दी चीजां जेह्ड़ियां ना होन अग्गें, कोई बी एंक्रोचमेंट करने तो पैह्ले 10 बार सोचे? दिक्खो, पैह्ली गल्ल कोर्ट ने कन्नै कन्नै एह् बी आखेआ ऐ और एडमिनिस्ट्रेशन ने बी एह्कड़ी गल्ल आखी ऐ कि फर्दर अग्गूं वास्तै जेह्ड़ी एनक्रोचमेंट कुतै होनी निं चाहिदी। ओह् अगर कुतै होंदी ऐ तां ओह्दे ताईं एसएसपी ते ओह्दे ताईं डिप्टी कमिशनर रिस्पांसिबल होङन। एह् बी गल्ल आखी ऐ। इक गल्ल बड़ी माड़ी गल्ल एह् ऐ कि ठीक ऐ, ठीक ऐ, साढ़े कोल समें दी कमी ऐ, पिच्छे आवाज नहीं आ करदी, एह्दी वजह कन्नै गल्ल नहीं पूरी होई पाई। श्याम जी, बहुत बहुत धन्यवाद थुआढ़ा, तुस साढ़े कन्नै जुड़े। अमित गुप्ता जी, बहुत बहुत धन्यवाद, तुस साढ़े कन्नै जुड़े, तुसें अपने कीमती विचार जेह्ड़े न साझा कीते। और बलदेव बलोरिया जी, बहुत बहुत धन्यवाद, तुस साढ़े कन्नै जुड़े और अपने विचार साझा कीते। और अज्ज दे इक अहम मुद्दे पर चर्चा चला करदी ही, इ'यां के मुद्दे अस लेआंदे रैह्गे और आम जनता दी आवाज जेह्ड़ी ऐ चुकदे रैह्गे, ताकि एडमिनिस्ट्रेशन तक उंदी आवाज पुज्जे और उंदे मसलें दा हल जेह्ड़ा एडमिनिस्ट्रेशन कड्ढे। फिलहाल दे लेई अज्ज दे टकोह्दी गल्ल तो देओ इजाजत और इसी तरह दे कार्यक्रम लगातार थुआढ़े आस्तै न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख लेआ करदा ऐ। कोशिश करो लगातार इसी फॉलो करो। धन्यवाद।